भगवानेर भजन करून जे प्रार्थना परमात्मा। काई करू मारी बडाई, काई करू मारी बडाई। काई करू मारी बडाई। काई करू मारी बडाई। ब्रह्मदेवेर वेद वाचारो, शिव शंकर ध्यान लगारो। बोल, बोल। ऋषी मुनी बेटे नामे माई। काई करू मारी बडाई। ब्रह्मदेवेर वेद वाचारो, शिव शंकर ध्यान लगारो। बोल, बोल। ऋषी मुनी बेटे नामे माई। काई करू मारी बडाई। हो। काई करू मनेरी बडाई। हा। सुख छेनी देवे सवाई। सवाई। तमेन हमेन सुख छेनी। पवित्र परमात्मा शिवाय, भगवानेर भजने शिवाय, तमेन हमेन सुख छेनी, कारण भगवानेरो भजन छ। ई भजन कच? हा। काई करू, इस तन धन की क्या बड़ाई? हा। स्वतः काई बडाई करिया। वा। शेवटी बोले शिवाय तमेन हमेन आधार छेनी, छेनी। छेनी। वा। चाले हे शरीर, हा। कोणाची सत्ते आणि कोण बोलविते हरी। वा। पवित्र परमात्मा शिवाय, हा। हमेन कोई बोलायवाळो छेनी। चलायवाळो छेनी। छेनी। हा। कारण ब्रह्मदेव, हा। जे ब्रह्म कच, हा। ब्रह्मदेव वेद वाचरो। वाचरो। शिव शंकर ध्यान लगारो। हा। ऋषी मुनी बेटे नामे माई। वा। सुख छेनी देवे सवाई देवे। अरे वतराज कोनी? हा। हवा पाणी न तुझे चलारो। चांदा सूर्या जोत जग, हा। चांदा सूर्या मा जोत जगारो। तेरी डोर तारे हातेरे माई। काई करू मारी बडाई। हवा पाणी न तुझे चलायो। चांदा सूर्या मा जोत जगायो। बोल, बोल। तेरी डोर तारे हातेरे माई। काई करू मारी बडाई राव। भगवान तारो खेळ छी। हवा पाणी न तूच चलारो। हवा पाणी न तूच चलारो। चांदा सूर्या जोत जगारो। वा। सेरी डोर तारे हातेर माई। वा। अर्जुने भगवान कच, अर्जुन, ही पर्वती भैसकान सांडावी। भगवान, ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी कच, ही पर्वती भैसकान सांडावी। समुद्र रेखान वलांडावी। पृथ्वीवरी भूते वहावी, हे आज्ञा माझी। वा। ई जो गटला छ कलागो गटला। हा। ई गटला जागे पच रेणो। रेणो, रेणो। म्हणजे ज्ञानेश्वर महाराज भाषाती गटला जागे पच रेणो। हा। समुद्र व रेषा कोनी वलांडलो। हा। ई जो पृथ्वी छ, हा। ई पृथ्वी बोजा पडतीच रेणो। हा। ही आज्ञा मार छ कलागो। हा। तो एक जर समुद्र रेषा जर वलांडो, हा। आम्हाला बातमी बरं, समुद्र पातळी वाढगी छ पाणी। हा, सुनामी आवत काई। तम दाड़ी न्यूज टीव्ही देख रे छो, आपले साम पाणी कमी छ, आपले साम पाणी कमी छ, काई काई लोक नींद छेनी, नींद। उड़ीसा, राजस्थान। ई खेळ ओर हातेर छ। हा। आपण खूप आचे छा। अच्छा। अरे भाईयो, मार केर मतलब, हा। मी करीन दृष्टी वाकुडी, हा। पाडीन या ब्रह्मांडाची उतरंडी, हा। मग या देवाची पुरवणी काय करील परथा। हा। मार मनेम जर आवगो कलागो अर्जुन, हा। पण ते नजर जर किदो तो सारी पृथ्वी कला उलट पालट करणार। करणार। वेळ लागे देनी कलागो। हा। बस। हा। खाली क्षण भरोसा लागे देनी कलागो। ई खेळ येतो, हा। ओ पवित्र परमात्मारो छ। हा। कारण चांदा सूर्यान चलावाळो म छू कलागो। हा। सेरी डोर मार हातेम छ, हातेम। वतराज कोनी? हो। नर नारी न तुझे बणायो। जेरा तेन जोग लगायो। बणाये वाळो छी तू वई। काई करू मेरी बडाई। नर नारीन तूज बणायो। तेरो देन जोड़ लगायो। बोल, बोल। सेन बणाये वाळो छी तू वई। काई करू मानेरी बडाई रे। नर नारीन तूज बणायो। भगवान, नर अथवा नारी, भोका दुराचारी। ये जो प्रमाण छे नी, ये प्रमाण सेना ध्यान रखाडो। ये प्रमाण खाली सांप्रदायिक करणो। जे सांप्रदायिक कथे नी, सांप्रदायिक मार्गेरो मनक्या भी, वोनच प्रमाण पाठवायचे सेन वेनी। अरे भाईयो, नर नारीन तूज बणायो। नर नारीन तूज बणायो। बणायो। पवित्र परमात्मा तारो खेळ छ। हा। नर अथवा नारी भोका दुराचारी। दुराचारी। सेन बणाये वाळो। हा। तूज छी अन सेर डोर तारे हाते। तार हातेम छ। वा। मी चालवत असे, हा। मी बोलवत असे, हा। मज वाचूनी सृष्टी रक्षिता कोण असे? कोण असे? वा। मारे सवाई कलागो, हा। चलन वलन छेनी, छेनी। खरं वत्राच कोनी। हा। मानवेर हात दिनो। हा। मानवेर हात दिनो पसून पकोडा। बोल, बोल। या जावरे नियावळा कतो जमी पर पडा। बोल भाई, बोल। वो गुण छेनी हमारे ठाई। काई करू मानेरी बडाई। या मन करया दिन पसूर पकोडा। वरे नियावळा कतो जमी पर पडा। बोल, बोल। वो गुण छेनी हमारे ठाई। काई करू मानेरी बडाई रा। मनुष्यान पग दिनो। हा। भगवान मनुष्यान पग दिनो। हा। मनुष्यान हात दिनो। दिनो। पसून पकोडा। पकोडा। पण वरनिया वडा कतो जमी पर पडा। जमी पर पडा। हा। वो गुण छेनी हमार ठाई। वाह। भगवान जेर जेर खेळ लगायो। लगाय। कई जागे चार टांगेर, कई जागे दी टांगेर, हा। पण कई जागे दी टांगेर, कई जागे चार टांगेर, कई जागे आठ टांगेर, कई जागे हजारो टांगेर। वाह। एक जाग बगर टांगेर छे। आणि एक एक जागे टांगेच छेनी। छेनी, छेनी। तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, हा। आणि वाघवी पांगुळा वाईल। पवित्र परमात्मा महिमा अपरंपार छ। सच। साधारण छेनी। छेनी। पण आपण, हा। आपण कचो खाली ठोकर लागी, हो। तोज राम का। वाह। वो रांग। हा, काय? देव कतो घणो कटाळोच लोकून आजकाल। हा। भगवानेर भजन के दिने कतो घणो कटाळोच। हा। नाच तमाशा के दिने कतो केर गरज छे। छेनी, छे। पण एक बात तमेन के जाऊं, तमारे बेटा छू, तमारे भाई छू कूं। शेवटी, हा। शेवटी आपणेन वर्ष वय, आजी, अब तो ठीकच छे, अब तो ठीक छे, आजी 5-10 वर्षेर बाद ये तमार मंदिरेम कोई दियो लगावो, कोई हानू जरूरी तो। वा रे वा। ये मंदिरेम, हा। राम राम बापू तो बणान चलो गो। चले गो। तांडो तांड घर घर जातानी, सेन समजा समजान केगो। केगो। समजा समजान केगो। भक्ती वताय, ज्ञान वताय, मंदिर वताय, मंदिरेम पुजारी तयार। हा। पण वो मंदिरेम पुजारी तयार करेवाळो, पूजा करेवाळो, दियो लगायवाळो, आ वाते जांग मळणो कठीण छ। हा। एक काळ रे, मोटपण वाटिये, भजन बोलतो बोलतो कई लोकून माळ घाली आयो। भजन बोलतो बोलतो। हा। मार भजनती कई लोक सदर गे, मार भजनती कई लोक कतरो आसे व्यसनेन दूर वेगे, कई लोक। कई लोक। पण अब काळ छ काई गणेश भिया। हा। अब काळ छ केनी माळ घाल करन केरो, दारू छोड करन केरो, काळ छ अब। छेनी, छेनी। वो दारू पिले पिले बोलते हैं रे, तो भजने आज तो वो हम मनक्या काई छे। हा। वो तो एक बात मन हनु वाटत छे, ये देशे महाराज, हमार महाराज आणि झिलकरी, ये दी लोक जर सदर गे नी। तांडो जग सदर को के जरो। काई वाते बरं लागे, ये दी लोक जर सदर गे, हा। आपणे बाकी लोकून वेळाच कोनी लागे। बाकी लोक मजाक कर लीधे लोक से, धंधो कर लीधे, काळा पदर को। देख रे, आता भजन चालू तो केरो मोबाईल छे को। फोन आरोच महाराज। फोन कोनी आरो? माई चालू छ, गबरो कोनी एवढी। चालू। शाबास। एक फोन किमे आवगे वो, असे कसे फोन चको, जना देख, जना लोक यूज करते ही ना। आंगळी। आंगळी यूज। एक जण मनी केरो, रमी पे आओ ना महाराज। म घबरागो। म को येन काई मारा, मारा चुचुको बाबा को। मन काई कळी कोनी बात। भाई ठेरान केरो, हम यूट्यूब खोलो। खोलते कसं धाडू सुरू केलो। जंगली रमी पे आवना महाराज। तो काई मारा बाबा को। अरे केर मतलब, अरे केर मतलब, आज रमी मा, पबजी मा, ये सारी खेळ धिंगाणो कराय। हा। तमार पचमी छ, तमार साम काई छ को? हा, तमार पचमी तर हमार साम गंजी पारा मत। पासा रमत महाराज। तमार साम रमत का? पासा, पासा। पासा। पासा रमत काय तो? कोडी, कोडी रमत, कोडी। हमार साम गंजी रमत, गंजी पारा मत डायरेक्ट। पांडवे डाव रमाचा। हा, हमार साम गंजी पारा मत। तू मार केर मतलब, ये वाईट व्यसन ती, जते लगा दूरवाणी। जते लगा, आता आपण केरे तर ह्या, ते आता केरे जे बाबतीत एक जरी मनक्या कन मार मात्र पूजगी। बस, मार एकच मनक्या तरी मार, वो हृदय कन मात्र चिनी नी, आया जार मारो। तार सार्थक आहे गो। तार सार्थक आहे गो ते सब। एक मनक्या तरी सदर, एकच मनक्या हृदय कन मार चिनी गी तो। कारण देव तार अपरंपार महिमा छ। कारण तुझे मारे वालो, तुझे तारे वालो।